गणपतीरी पिरडेर माई गळो सारी खागोच, काई रेव कोणती गणपती माई। तरी पण कोशिश करू छू तमारा त। जेन भजन करी केताणी भजने सारू बलाय। वा, वा। वो महात्मे उंदुर मन दर्शन हेगी जेर बदल म परम भाग्यवान समजू छू। हा वे। कारण ए जागे पर महान महात्मे गायन करेवाळ सद्गुरु रे, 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 रे। शिष्य, भक्तजन, साधुजन। वा, वा, वा। आणि वक्ता। हा। ए जागे पर हजर हे मेलेच। वेगे, वेगे। श्रीमान माननीय गोपीनाथ महाराज बोरटेकर, हमारो मामाश्री उत्तम महाराज केरवाडीकर आणि येच तांडेरो जमाईच वाटत हमारो व्यंकटी महाराज। बाजूर कतेरी फोनेर येत, बाजूर कतेर भजनेर कार्यक्रम होतो, 10 बार फोन लगाडस। अन वोर सासरवाडी मायर कार्यक्रम केन एक बार लगाडो कोनी। तांडे माणूस तो पाडो कोनी। तरी पण आता आमेले जे से साधू संते वंदूर पगे प्रिया मातो मेलू छू। आणि स्वर्गीय याडीन कुणसी जर यवनीन गी हणो, तो ऊ यवनी भोगे सारू ओर बेटबेटा जे कार्य कर रे छा। हमार गोपीनाथ महाराज केवा बार भजनेर माई बाबा। वा, वा। जतेती आई ती याडी वत चलेगी। चलेगी, चलेगी। जतेती आई ती याडी वत चलेगी। चलेगी। करणच आपण कार्य करेर छ। हा। तू कती जर गी हणूस या कुणसी जर यवनीन गी हणूस। वा, वा। खायेन तोन अन्न कमी पडणू केन महात्मे उंदुर मुंडेर माई अन्न घाले ओर बेटबेटा। वा, वा। तोन कुणसी यवनीर माई तारे डिलेरो तो त्वचा जे छ तो त्वचा नरमो न पडी जाय। हा। केन वस्त्र दान किदे तार बेटबेटा। वा, वा। कुणसी रूपेम जर गी हणूस, तू कुणसी यवनीम जर गी हणूस, वा, वा। तो तारो खराब न रूप दखाई जाय। हा। केन सुवर्ण दान करे तार बेटबेटा। वा, वा। अब तीसरो ध्यान जे करेन लगाडे। हा। पाच भजन्यान बला, पाच के चार? पाच भजन्यान बला थाणीन। वा, वा। हमें जे गायन करेन लगाडे छे। हा वे। तो वो केवळ एके कामे सारू, ओर नाम कच कुंभपाक नामेर डेरा, वो कुंभपाक नामेर डेरा न जाय दे सारू हमारो पाच जणारो भजन लगाडे, भजन जम। लगाडे। हार देशे देशेर प्रथा वेगवेगळी छे। वा, वा। 10-12 कोशेर नगरी तो वतेर प्रथा वेगळी छे। वेगळी छे। पण रिवाज एकच। एक छे। कुई जरी बाळते ही, हा, तो मरगे तोच बाळस। वा, वा। काई जीवतेन। रिवाज वेगवेगळीच केन, ये देशे माई जीवतेन बाळस, वो देशे मरगे तो बाळस, हानू काई छेनी। हानू काई छेनी। हा। जू 12 कोशे पर रिवाज वेगळी। हा। काई काई जाग मनक्यार जर मरतू हेगो। वा, वा। मरतू धये घरेम रच। र, र। अन जनाती जर गरुड पुराण सुरुवात किदे, तो तेरवी ताणी गरुड पुराण वाचस। वाच, वाच। कुणसी कुणसी देशेर माई जान दिटो छू। हाव। जेन भागवत चार्या कच। हा। भागवत चार्यारो प्रवचन लेलच। वा, वा। कुणसी कुणसी देशेर माई जे दाड आपण याडी डगरगी अंतविधी करण डिगरी आहे। हा। वो दाडे ती भजन वर तेरवी ताणी भजन करावच। वा, वा। अन कुणसी कुणसी देशेर माई मरगी तो लारे दाड ती सुरू करेच बाबो। हा बे। अब उते काई केर गरज छेनी। छेनी। हा, वो दाडे ती सुरू करेच वो। हा बे। आवाज को बी पावणो काळी कॅरी बॅग एम लेन आरोस। आरो, आरो। आज आपण नशीबवान छा माऊली। हाव। तमारे एरियार माई आयन डर लागरो साहेब, म्हणजे 10 वर्ष, 5-7 वर्षेर वर। वा, वा। आगाडी आयन हूस वाटी। हाव। आगाडी आयन तमार मलके मन खुबी वाटी। वाटी। अब डर लागरोस। काको? एक सोनाईन एक पुंगीच छेनी उभा करेर। वा रे वा। बाकी सेच बँड, बाजा, टोळी सहित छे આપણો। छ, छ, छ। काई कर्या भजन? हाव। भजनेर वस्तू, वस्तुनेर सामान वापर रे कोनी। ई डीजे जस नी, ये डीजे। ये डीजे सुद्धा आपणी भजनेरी छेनी। खानदानी भजन्या ही तो। वा, वा। जेन हरामी भजन्यार म काई कोनी। ये डीजे सुद्धा जो हमार भजनेरी छेनी। वा। डीजेन रणवाद्य कचे ना। हाव। रणेर माई जे वाद्य वजावस वरो रणवाद्य छ डीजे। हाव। आणि डपडा जे छ, ये डपडा तीन कामे सारू। दुसरे व्यतिरिक्त कामेन छेनी, तीन कामे सारू। आणि जेन भजन पूजन कछ। वा, वा। येरो वाद्य, जेन तबला न वजातो आतो कटाळो आरो तो मृदंग वजाव। वा रे वा। मृदंग न वजातो आरो तो छन्नी वजाव। छन्नी न वजातो आतो पेटी वजाव। पेटी पर करणू चक्री भजन, छन्नी पर करणू हरी भजन, वा, वा। आणि पकवाज तबला पर करणू नामी भजन, नामी भजन। भजन। तो ये महात्म्य तम ये जाग बेठे रो तो तमारी मुंडा गात्री वाते बोल दिनो। वेळ हे घेऊन तो केद बाबा। चालू सगळं। मन छेनी सुमार कर्नाटकेर बांड्री पर छू। अब वो एकलेन बापडान मालम छ मारो खेळ। हा। तो आता आयो तो एक दी बार आजो तांडेर माई मग। पण आदो बादो समजो, आदे बादे अतरा लोक कोनी बेटे जना। गरीबेर घर कार्य तो काई को अतरा बेटे कोनी। ई पार्टी जरा चिकणी दकारी जन्माली लोक बेटेच। हा बे। जे सारू शेर पगे पर माथो मेलू छू अन भजनेर सेवान सुरुवात करू। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे। अखावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता मा घडे पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल। ज्ञानदेव तुकाराम। राम कृष्ण हरी जय जय, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय, राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी। अतरीच वाते केच, राम कृष्ण हरी जय जय। वा, वा। जे जे बेटेचो। हाव। जे जे दिसे भूत, ते मानिजे भगवंत, हा भक्ती योग निश्चिंत जाण माझा। हाव। वो तांडेर छ का? वो तांडेर छ का? हानू कोनी केरो, केर भाषा आपणो। वो वतेर छ का? हानू कोनी केऊ। हमारा उत्तम मामा भजन बोलो देखो आज परभाती पहिल्या जाचेर माई। वा, वा। तीन भाई, ये याडीर पेटे माईती निकळे देखो तीन भाई। वा रे वा। एक बेटी। हाव। वो ज तीन भाई येते हमार लार। रे रे। ओर नाम निवृत्तीनाथ। ओर पुटे पर जे जन्मो। हा, हा। जेर नाम ज्ञानेश्वर। वा, वा। अन लास्टेन जन्मो जेर नाम सोपान काका। रे रे। हा। वा। वो केई शब्द, जे जे दिसे भूत। वा, वा। येंदुन केव कोनी, जे जे दिसे भूतडी केव कोनी। केव कोनी। हानू केर नी। हा, हा। ये भूत केर नी, येंदुन भूतडी केर। केर। कोनी। ये माई बी छे जको तूच। हाव। येंदु माई बी छे जको तूच। वा, वा। वाळे माई बी छे जको तूच। तूच। अन पाणी माई बी छे जको तूच। म्हणजे एक शब्द केवो छू। एक एक येऊनी। वा, वा। कोटी कोटी फेरा। वा रे वा। अन मग लागे मानवाचा वारा। मग लागे मानव देह वारा। हाव। मनक्यान वाळ जना लागे, एक एक कोटी फेरा फरे आपण। गोपीनाथ महाराज छनी, काई मार मनेती केरो छू। पण जतकी वत केतु आज काई येन। कोनी एक एक कोटी आतेती निकळी, म्हणजे केरतोई येवनीर माई गीच डोकरी। वा, वा। गच्चप रकाड मेलो कोनी, जुवान डब्बेम घालन रकाड मेलो कोनी, किंवा कतरी गामे मेल छाडो कोनी। कोनी क्यों? आतेती काढो म्हणजे कतरी वाट लगाडो। वा रे वा। फक्त तमार ताबेम हेती, तमेन देखती हेती डोकरी तीन दाड। 3 दन। पेलो जीव जत निकळो। वा रे वा। येरो वेदेश्वरी माई देखो तमी मळस आपणेन। किंवा गरुड पुराण वाचन देखो ये मळस आपणेन। हा। किंवा एकनाथी भागवत वाचन देखो ये माई मळस आपणेन। वा, वा। किंवा रामायण जर वाचे तो रामायण मारो पहिला अध्याय जे वाल्मिकीरो निकळच। हाव। ई वाल्मिकीन जे नारदेरो उपदेश केदोच, जको येच वावी कच आपणेन। वा, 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 वा। निकळो जीव येर माईती। हाव। नु बेस जा जात। जत जीव गोतो, जरा वा, वा। छोड देन बेस जास। बेस जा, बेस। मालम छेनी म मरगो केताणी। ये जीवेन मालम छेनी म मरगी केताणी, ये डोकरी मालम छेनी मरगी केताणी। वा, वा। शरीर पडी जेन देखच केर शरीर चुको कचू। वा, वा, वा। कारण ये जीवेन ई मालम छेनी, आपण मरगे जको मालम छेनी, जीवते जको मालम छेनी, जीव खादो जको मालम छेनी, पीदो जको मालम छेनी। खादे आपण येरे सारू। हा। ये तने सारू। वा, वा। खादे ये तने सारू, ये लत्ता कपडा पेरे ये तने सारू। वा, वा। शोक शान किदे ये तने सारू। वा रे वा। आची बला वाते किदे वो तने सारू। किदे। ये नाम तन। हा। बुडते हे जन न देखवे ना डोळा, म्हणोनिया कळवळा येत असे। संतेर वाक्य छ। केन लगो बाबा, हाव। तम सणगार जे किदे तो ये शरीरे सारू। वा, वा। वो जीवेन मालम छेनी केर सारू किदे जको। छेनी, छे। वो जवडा हेतो ववडाच छ। हाव। अन बाजूम बेस जास। बेस जा, बेस। बाजूम बेसन देखेन लागो। हा, हा। देखेन लागो, केन केरो छू तमेन म। वा, वा। राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे। राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे। मारवणा भसरेच काई छी असा। ओहो, तिको सा दरांग सरगुज। हा, हा। म केरो हानू काई भंजरोज होते। समाळन बापू। तो जेरे सारू। हाव। कबीरदास महाराज एक प्रमाण दिनो आपणेन। काई को? क्या लेकर आए जगत में? वा, वा। क्या लेकर जाए? काई लेन आये छो तम? वा, वा। काई लेन जायवाळ छो तम? काई ले जावाळ छ? मूठ बंद कर आए थे यारो। वा, वा, ओ। हाथ पसारे जाए। काई लाय कोनी, आरणा गच्चप गोक लाय। गोकन लाय। काई हेतो काई नको, आपण काई काई झाकली मुठी स्वाला गच्चप रेत रे। हाव। फोड मत, फोड मत। हा, बगाड मत। घुरलेर पेटेम किडकिडा। रे। घुरलेरो अर्थ आपणो संसार। रे, रे। आपणे संसारेम घणे किडकिडा। छ, छ। दाडेम कतरा बार लबाडी बोल रे। काई न काई को। केरो लुस्कान काई कर रे। काई को। केरो हाबाड मळो तो को खिसेम घाले रे। घाले रे, घाले रे। ई तो घणो मोटो लागो गोपीनाथ महाराज। वा, वा, वा। फक्त दाचा केन पाकिट न देणो। हा बनी। दरवाजेन जान होटो आहे भजनाचो को तिटो काई जाग मग। हा, हा। हा। काई कपाळो कुटलिया। वा। तरी पण केरो छु तमेन। हाव। सेन मारो संदेश भजनेरे माध्यमे माईती। वा, वा। भजनेम जो मांगन पिसा लच। हाव। भजनेम अतरा दो पिसा केंजे लेन पिसा जाच। ये आंगेर जन्म वेश्याबाईर पेटेन जन्मेन आयवाळ छ, एक शास्त्रे माई पुरावा छ। वा रे वा। वेश्याबाईर पेटेन जन्मेन आयवाळ छ। हाव। वेश्याबाई धंदो करन येंदून पोसेवाळ छ, ई शास्त्र कच, शास्त्र जम। ताली भजनेरो संदेश राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे। राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे। रूप पाहता या लोचनी। ए बोल। सुखी झाले, झाले साधनी। आहो। सोई जनी भजत। जय जय राम कृष्ण हरे। राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे। एक एक बात एक दूजू। मोतीराम महाराज। हा। अब तमार मलके मा म्हणजे मार भजन सांभळेर छे काई। वा वा। तरी पण केतू छू। हाव। तम जे भजने पिसा देरे छो। देरे छो। तम पिसा देरे छो को दान। वा वा। तम जे भजने पिसा देरे छो को दान। हाव। अन वो दान लेरे भी है। लेर भी है। जो तमार अतिथी। हाव। किंवा जोशी। हाव। किंवा गोसाई पकडो हमेन। हा, हा। ये तमार हम दान लेरे जको। वा, वा। मांगन जे लेरे छे येर नाम भीक। वा रे वा। मांगरे जेन भीक कच अन देरे जेन दान कच। कच, कच। दी शब्द तमेन के दिनो। हा। अब तिसरो शब्द तमेन केर छ मन। रूप पाहता लोचनी सुख झाले साजनी। मनक्यार आचरणेम सुधो जर करेर तो आंकी सुधी जाय मनक्यारी। लागच है। वा, वा। नहीं तो एकेर देखन जर बळरी हणो आंकी। वा रे। तम देख रे तो मार पुटेलार दीस देखले। हा बनी। एकलो भाईरो बेटा छे। वा वा। आणि एकलो जमाई छ। हाव। ये साईडरो जमाई छ। वा। ई येती जाडो हेतो। हाव नी। ई का हेगो पातळो? शिकाना को बेटीन केन। ये दुसरेरो देख सकाई नी। वा। दुसरेर घर आचो चाल रो तो देख सकाई नी। हाव नी। दुसरेर संसार आचो चाल रो तो देख सकाई नी। ओम लुडी घाले। दुसरेर खेच पातळो हुयो तो देख सकाई नी। सकाई नी। आंकी बळन, आंकी बळन, आंकी बळन दवाखानो करन करन बी अशी परिस्थिती आवगो। चष्मा लागो येन। हा? का केरो छु तमेन? हाव। दुसरेन देखन आंखीन बळी जाय। न बळी जाय। सारू येन लोचनी क्यो ज्ञानेश्वर माऊली। हाव। ये लोचनी सदारो आगाडी। हा, हा। लोचनी सदरगी जेरो दुनिया सदरगो। सदरगो, सदरगो। जेर लोचनी सदरी कोनी जेरो दुनिया सदरो कोनी। लारेरो चरण। मार वेळ हेच काई देख म्हणा, म अंदाज कतराई ठोकू गुरुजी। कोणती, कोणती, कोणती? तो हा विठ्ठल बरवा। ए हा, हा। हा। जरा वाजा, तबला। तो हा माधव। ए हा। बरवा। वा, वा। तो हा विठ्ठल बरवा। जय जय राम कृष्ण हरे, कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे। वो मनक्या जर आचो यो तो सच केतच नी। वा, वा। कु काईच? मन आतेर फोन आयो, पिपळधरी के। जना म क्यो दुसरे नाम न विचारणू काई? ये तांडी माई नायक कारभारी नाम न विचारणू काई? एक दीजा कार्यक्रम आयो तो वंदर न विचारणू काई? म क्यो रो, संग्राम महाराजेर तांडो काई? हाव, हाव, हाव। हा, उतारो, उतारो। हा? तो हा। वा, वा। कधीतरी। हाव। जर आमदार, खासदार, पटलिया, पांड्या, देशमुख, देशपांड्या हे जाय। हे जाय, हे जाय। वरस 5 वर्षे पुरता। वा, वा। हा। नायक नायकी करिये। करिये, करिये। तांडे पुरता, तालुके पुरता। वा, वा। जेन गावण्या केरेचा मोतीराम महाराज। हाव। जेन भजन्या केरेचा। हा, हा। ई देशे पुरता छ, देशे जम। पुरे। आपणे गोरमाटीर कुलस्वामिनी सेवाभायान जगदंबे की। हाव। सेवाभाया। हा, हा। एक जाग थमेन जमेनी। जमेनी, जमेनी। साधु चलते रहना। हाव। साधु चलते रहना। हा, हा। गंगा बहती रहना। वोर नाम साधु, वोर नाम जम। साधु। केता तो के दिनो म तो हा विठ्ठल बरवा, तम से सखी छो। हाव। केने सार माळी राम्यान बलाय। बलाय, बलाय। तम जर दुखी रो। काई बलाते? मारे बोलेतीन कोई नाराज रो। हाव। ओन मत बलाव रो, ओन मत बलाव। के देवाळ रो नी? के देवाळ रे? हा। आज मार बापेर उमरेर छे, हमारो उत्तम मामा। वा। हमारो नामदेव महाराज मार बापेर वैरो। वा, वा। हमारो गोपीनाथ महाराज मार बापे सरीको। हाव। ये असे मनक्या मन देखता आनंद पेट भरलच। वा, वा। आज एकलो व्यंकटी महाराजेन रीस येणो, कशेन आई येणो वर। और सासरवाडी म डिग्री आजी ती ओन रीस आईच काई को। हाव। हा, पण से तम जे मने मारे ऊपर प्रेम करो छो, तमारो जे प्रेम देने छो। हा, हा। ये प्रेमेरे सारू मन तमारो शेरो साष्टांग दंडवत घालताणी तमारे पगे पर मातो मेलन केरो छु म तो हा। वा, वा। तो छो। वा रे वा। ताणी म हा केन तमारो भक्त तमारे कन आयो। येर आंगेरो चरण कच। हाव। सर्वे सुखाचे। आगर। हा, हा। बाप रुक्मा देवी वरा। जय जय राम कृष्ण हरे। राम कृष्ण हरे। जय जय राम कृष्ण हरे। भौत सुकृताची जोडी, मनो विठ्ठली आवडी। वा, वा। दोई सुख छ केनी आंकी आची दिनी आपणेन। दिनीच। जेर जेर आंकीर सुकृत छेनी। छेनी। ये जन्मेम देखन आंकी संग्राम महाराज। हा, हा। ये जन्मेम आंकी देखन काई, हानू काई किदेच। वा, वा। तो आंगेर जन्मेम देखो तम कोई कोई मनक्या छेनी आपणे। हा, बोली। देखच एवढी न चालच एवढी। हा, हा। बुंदा मांगच न जिला पिसाम हात करच। वा, वा। हं? हाव। कु? हा। करना को तारे आंकी सुधी काढो कोनी केताणी। वा रे वा। एक एक मनक्या हात बक्कळ दिनो तमेन आचे। आचे। पण हातेरो वापर सुधो किदे कोनी। केताणी। केताणी। झटका खारेच। हं। टांगे दिनो सेन। हाव। पण 30-40 वर्षेर माया ताणी केरी केरी टांगे हे। परबाती हानू जान बेसे रोणा। वा, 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 वा। केरे मुळे? हाव। दिने तमेन जोडी, पण वो जोडीरो वापर सुधो किदे कोनी। म्हणजे जतरा दिनोची सामान तू। हाव। अरे शरीरे पर 3.5 कोटी लठ्ठा दिनोची। दिनोची। 72,000 नाडी दिनोची। हाव। 310 हाडका घालोची माही। वा, वा। आणि ये शरीरेन घडोची। ई मात्र मार कोसा ताणी शेर येणू। नी तो बुर्र के गाडी मारन आधे पार काढ मत हमार। वा, वा। आधे पापेम घाल मत हमेन। घाल मत। केताणी शेवटेरो चरण। सर्वे सुखाचे आगर। सर्व सुखाचे आगर। आगर। सर्वे सुखाचे आगर। सर्व सुखाचे आगर बाप रुक्मादेवी वर। महादेव बरवा। तो हा माधव बरवा। तो वा, तो एक रूपाळ के दाड़े आपणे एक माळकारी साकेन, ई रूपाळेरो भजन लिदो जेरे बदल हमारो श्रीमान माननीय मन ये देशेम दकाळेवाळो हमारो व्यंकटी महाराज आणि मोतीराम महाराज। वा, वा। ओर लार हमारो पिंटू महाराज तमार कनच पण तमेन ओळख छे काई को। हाव। हमार सामून विठ्ठल महाराज काचा। हा, हा। हमारो एरियावन पिंटू महाराज कच। वा। आणि हमारो उत्तम मामा मन आप सध्या लेली हेनर वगारोच। वा रे वा। ये देश मन दकाळेवाळो मारो मोतीरामजी महाराज। हाव। ओरे तर्फेती मारे भजन मंडळी 51 रुपया पारितोषिक, मोरो अर्धे गाम गुरु सेवालाल भगवान की जय। अब एक भजन बोलू छू आपणे सेवा भायारो। वा, वा। एक भजन बोलू छू नानक्या सो दी कडवा बोलू छू बाप। बोल। वेळ हे घेणू, तरी पण बोलू छू नी। घडमेती आयो छू, काई करू। आव। कोणी नाराज हो तो बोलू नी। तार नंबर लारती लागक न लागो को बोल। भाया रे। ए आओ। आज तोन बला रे दुवारे, हा। आहो। गोरुवाळा रो। तोन बला हो रे, हा। भाया रे। तोन बला रे गोरुवाळा रे, हा। गोरमाटी समाज रो तू एक दाता। धर्मणी माता भीमा नायक पिता। ओरो नाम कर गोरे। भाया रो। बस, सेवा भाया। आओ। आजो। आजो, आजो। तारे काळेम एक एक गोरमाटीन 40-40, 50-50 धोती झगला रे। रे, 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 रे। जना तू आयो। आयो, आयो। अरे अब तार गोरमाटीन कपडा मळ रे कोनती पेरेन जना आईनीस। आईनीस। अब आजो नी। आजो, आजो। काई वेलास तार गोरमाटीम देख। देख ले। पेरेन कपडा मळ रे कोनती बापू। एक बी छेनी। तार गोरमाटीन। का केरो छू? वा, वा। का केरो छू? हाव। हाटेर माई जारो छू। जारो छू। अरे पेला हमारी डोकरी एक एक टुकरी माई, वो टुकरीम सुती। हाव। चोरी करेन डोकरा निकळो जना, वो टुकरी दिनी। दिनी। वो टुकरी माई सरा खुडन लादानी खान बंची हम 10 बार 10 बार चिचावरून पोसे। हा, हा। पण तल्ली यात्रा डील दकाय दिनी कोनी। कोनी दकाय दिनी। आणि अब सतत हाटेम देख रे जा वगाडी फरीच, वगाडी। फरे। केताणी सेवा भाया। हाव। फोटो आन देख। देख, देख। आत्रा पर ठीक येतो उजी। हाव। आत्रा पर ठीक येतो मोतीराम महाराज। वा, वा। वो जग दकारोज बाबा, अब नाळीच। नाळीच साहेब। कती बाई मनक्या दाढी कराणू काय रे? उदे। अतरा बारकाईती ध्यान कत दिनो हे महाराज? नावी मारो दोस्त छे एक। हानू काय? हा। वा, वा। चार दाडे वर कन जाऊचो ना महाराज, इथं बसा कच मन। वा। माई घरे माई जर लेगे रूमे माई। हाव। काय कसो टुटी टारले? का duty parlour. Duty parlour. हा, टुकुक टाकटर कोनी। हो क्यों तुम्हारो खपणे जाय ते। हाव। माटी मनक्या दाढी करा तो ठीक। बाई मनक्या ही करायला। ही फॅशन छे केरी, फॅशन। फॅशनेरे माई सारे देश लोगो। नेती धर्मेन लार भूलगो। वा भाई वा। ना तो सेज बुडा गोरे। बलावू चलो रे। भाया रो। बलावू चलो रे। जेर सारू सेवा भाया हाक मार दिनो। वा वा। या अब तमार नवण करू छू। कर, कर। दादी। आंगडी ठोकतो जो न लारती धोकतो जो। मग गंधा रोज काय दोन? कोरोनाम चार दाड मुंडो भांदी आचो वाटी। हाव। अबई कोसा पकडे रस काई? ढोर गावडीन मुंगसा खाला तो आचो वाट। हाव। मनक्याई मुंडो बरो तो आचो वाट काई? वाटे नी। फिटेनी रा उपकार याडी बाबेरो, बाबेरो रे। फिटेनी उपकार याडी बाबेरो, बाबेरो। गळो भेटा बडा, आवाज जरा कमी कर बडा तबलारो। फिटेनी उपकार याडी बापेरो। फिटेनी, फिटेनी। अब याडी कुणसी जो कुचू या? हाव। याडी कुणसी, कुणसी याडीर उपकार न फेणू जुको? कुणसी, कुणसी? कतरी बी टांगे लांबने घाणू या। हाव। ओर उपकार काय फेडे रस मन कोनी। लाते घालू चुकी रे वाचू। वा, वा। वनी ओवडरी वाते केरो, तमेर काई जीवन लगाडो। म्हणजे छ जकोई वटाडू केरी। उपकार याडी बापेरो। बापेरो, बापेरो रे। कुणसी याडी? कुणसी रे? तमाकू खावणी। उदे। कुणसी याडी? हाव। लबाडी बोलणी। हावनी। कुणसी याडी? कुणसी? परले घरेरी कचोळी गोकळा ताणी बेटी घरे साम पुंचावणी। वो भी याडी रे। हैं? हाव। फिटेनी रा उपकार। बापेरो, बापेरो। नी रा उपकार। बापेरो, बापेरो। ई मारे मनेती कोनी केरो बाप, गोपीनाथ। कोनी केरो, कोनी। मारे मनेती केरो छु काई? हा। येन तुकोबाराय क्यो। काई को? जेन जगतगुरु तुकोबाराय पाचवा वेद केरे छा। हाव। ऊ क्यो। क्यो, क्यो? हे माये बापे। ते केवळ काशी। हाव। ते न जावे तीर्थासी रे। बापेरो, बापेरो रे। फिटेनी रा उपकार याडी। बापेरो, बापेरो रे। ओ हो हो। मार वेळ हेगी, म भजन बंद करू छु बाप। हैं? ये से बाई केरीस, तू थांबनी महाराज केरीस। तू लांबी चोरी। ए याडी बापे। ए हाव। वो केवळ काशी। आहा। वो न लागेनी तीरथ रे। ए फिटेनी उपकार याडी बापेरो, बापेरो रे। एनी फिटेनी रा उपकार याडी। बापेरो, बापेरो रे। शेवटेरो शब्द छ तमारो, तमारो उपकार हमेन फिटेनी। हाव। कारण तम 9 महिना पेटेम घाली छो। हा, हा। ए सीजर मिजर कराई जको याडी नव्हे। नव्हे, नव्हे। सीजर करायवाळेन काई याडी केणू? काई केणू? हा। कत चीर नाकीन कत फेक देन डिगरे गो। वा, वा। 9 महिना पेटेम रकाडताणीन। हाव। घटी पिसन जार घालन बाटी खाली, हमारी खराई। खराई, खराई। हमार डोक डोकरान खराई। हाव। शीन कोनी आई। कोनी आई, कोनी। कनाई मिस कॉल कोनी मारी। मन कश्यो जाग देना केचो की कोनी। कशेन की? मार वाय हियो एक 15 दाड़े गे। अब। मार वाय हियो जनार केरो छु रे। अब हळद छुटी कोनती, छोडेर छ सवार सोमवार। मार वाय हियो। हा। आणि एक मीना केन आई मार सासू। आई, आई। मार सासू सोबत एक दी तीन जणी साणी आई। आई, आई। ओ भज्या मज्या खावणी रेनी काय? हावनी, हावनी। वो अंगाडी आवस। आव, आव। कतेरी सळोई लेन खायवाळी। हाव। हुबी बी छळी पालो खाऊ हिंडेवाळी। हा, हा। अंगाडी आवच हो। आवच। तीन जणी आई हो। आई बापू। आणि वरच गदडी पकडी। उदे। मन जेरे सोबत वाया किदे जको वर गदडी पकडी। पकडी। म क्यो येरे पेक्षा साणी ही म कोई। हाव रे। दारू पिवाळेन कोण बोलावस? कोण बोलाय? दारू पिवाळो। हाव नी। हं? पांढर मेवाळेन कोण बोलावस? पांढर मेवाळो। पांढर मेवाळो। वा वा। हं, बरोबर छ कोनी? हाव नी। बरोबर छ कोनी? मिनारवारी वाळेन कोण बोलावस? कोई बोलाय नी। मिनारवारी वाळो। कनाई तो एवढी मशनीरे सामने धवारे खान जाय वाळेन बोलावस काय एवढी कोई? जेरो काम जेर जेन छ। जेर जेन छ। मन वाटो ई वर गदडी पकडी ना, येरे पेक्षा बी ऊ साण हिये। काई न काई समजारीच भा। अन काई काई कचको आप सामळू केन ध्यान दिनो। दिनो छ। जावेणो की आगाडी। जावेणो कला। हमार साम काई कचो कोण, हमार साम कच जानो। हा। जरा थांब बेटा। हा। शिस्त लो। जावेणो। म क्यो, या भगवान मन शेरावच। मार माटी महाराज छ, मार माटी भजन कररोच। पिसा खिसे माई लारो जको म से काळे रीचू, मायरे सामू देरी चू, हानू कच काई को। हानू म केरो। वा। लारे कडवा की। हा। जगेरो। देखूं ए तो। वा वा। एक दकावेच। वजी खुश हो गो म। हा। सासी जगेर न्याम कचू। जगेम फाटी बुटाई पॅन्ट वाळ, केरी मोटरसायकल मांगले वाळ, केरी बूट घालेन जावाळ। वा वा। हं? म तो स्वतः धोती पेरो बारो छू। हं? मन काय मत शिरारीच मग जगेरो एक सण मन एक केरीच। काई काई कसको वजी सांभळू। वा वा। सांभळू जी? हा वा। वा, हा। असे 4.5 मनक्यान भजन पटको तो ढेर मारो। हं। लारेरो कडवा की मारो देखू तो एक दिवसा म क्यो काई हेगोज मारो माई काई फरक छ। हा, हा। कम को काई फरक छ, मन टांग छेनी, वा, वा। हात छेनी, आंखी छेनी, मुंडो छेनी, मारो काई कमी पडगोज। वा। काई तारो स के लाग। मन के लाग तारो काई स। वा, वा। माथे पर बेस मको पाळेल हिंडू छू जोन। हाव। मार माथे पर बेस। हा, हा। पाळेल हिंडू छू, पाळेल। हिंडू छू। का केरो छू भाईयो? हाव। ये याडी उंदूर पेटेम रे सारे। हा, हा। 9 मिना केनी एंदूर जे फलोत्या धोईच आपणो ये फलोत्या। हा, हा। ओरो उपकार फिटेनी। फिटेनी, फिटेनी। दूधेरो तो छोडो। हा, हा। ताळे पर तेल घाली देरो छोडो। छोडो। आपणे जे सेवा कीदी को से छोड दो। हा, हा। एक फलोत्या जे धोईच आपणो ई। वा, वा। अतराई जर उपकार फेडेर हे तो तीन जलम लेवण लागच याडी उंदूर पेटेन अन खांदो देवण लागच। वा रे वा। उत्तम भजनेम के एक नानक्या बेटा पुन्नार माईर। र, र। याडीन गंटो कोनी। हाव। मृत्योदय आतानी दिटो बेटा। हाव। कोटी तरी रुपया हिये। विये, विये। कोटी तरी रुपया हिये बेटा कन। हा, हा। बोलेवाळ छ याडी। हा, हा। ओन बोलायर जर हिये तो आज तेरवी जे करारे छो। वा। परबाती दाडो निकळे रे बाद। हाव। तमार जे एकेली भेन छ। छ। ओन पहिला सोरन दान करो। वा रे वा। अन गंगार माई चांदीर गावडी करताई दान छोडो। छोडो, जना छोडो। तमार याडीरो उपकार एक पाना फिटच, एकच। फिटे। अब आंगेर वेळ जू मळिये, जू तेरवीरो भजन जरा खांडी मळिये मेळतो। आ वेळ मळेनी, दिंडी घणी छ। म दी तीन चान्सेर एक बार बोल दिनो। अब काई बोलू नी, अब तम से बोलियो, तमार सांभळियो, आशा अपेक्षा करू छू। आणि आताच मारे भजनेन पूर्ण नाम दू छू। घडी घडी रे विनंती बाप।